जय धर्मे, जय चाला, जय सिरा सीता। तो एम इन्ना दर्जी जाड़ी मांडर ती इन्ना धर्म बहिन गही 7 दिन उपवास रहचा और इन्ना उपवास तोड़रा लगी रई। तो एन सोचोन कि बहिन कुछ नम्है समाज नू कुछ संदेश चिआ कि निंगा 7 दिन नू एकासे एकासे आयो उइया निंगन और आ उइका के बाद नीन एकासे आयो गने सवाल जवाब नंजकी और इन्ना एहसास एन्देर मंजा। एन्देर एहसास मंजा। आयो गा एंगन बाचकी रहचा दादा कि इन्दा पूजा बरचका रअदन इन्ना, इन्ना उपास चालदन निंगा बेटी, निंगा धर्मेस बाबा बाचस कि निंगा उपास चालदन, निंगा गे होरमर साथ चिओर, निंदा जे पूजा ननू बरचका रअदन इन्ना, आरिन होरमर बालदन, कि एकदम मनवा ख़द्द गे होरमर चिके साथ। चिच्चर ओन दू ठो आलर, चार ठो आलर चिच्चर एंगा साथ। मा मेंजा मनवा ख़द्द बआ कि बहुत बात के आदि के दुखी रहचा, बहुत ही चिंता, एका बार पूजा नना लगिया, लक्कन आ बारी एंग्है खंजर को चुरखा लगिया, ओन ठिप्पा रोज दिन चुरखा लगिया, एड़पन हूँ, और चाला टोंका बरआ लक्कन असन हूँ। लेकिन चेरो जे जाबे, और एंगा गे आगे गा ठीक लग्गा लगिया, लेकिन अन्ने बरनुम बरनुम एंगा गे दू रोज ती एकदम बहिद बेजोर खाया लगिया। आगे गा बार गे आयो, आयो एन पोल्लोन निंगा सेवा नना, एकासे ना बिड़ना नू, ओरना नू, एन निंगा सेवोन, एन पोल्लोन नना सेवा आयो, एन एंगन अम्बा चिआ उपास, एकासे ननोन, एंगा खेती बारी रई, एन कालोन टोंका नू, नाल नू, एकसन हूँ कालोन बजार हाट कालेन एन, एकासे निंगा सेवा ननोन, एन पोल्लोन नना आयो बाचकन एन बदा। तो आद बाचा कि मला बेटी, निंगा गे हुरमी गुसन छूट रई। एका बारी एंगा अम्मे ओना तुको, आ बारी नीन, ओन गिलास अम्मे गुल्ले मोहकार की, और अम्मे ओनके एन्दरा हूँ ना दोस मान मनो बआ की। लेकिन आयो गही सहारा गने, ओन लोटा भर रोज ओना लेकन डुभा नपार की, दू डुभा पैरी ओना लेकन पुदबा की पोल्ला लेकन ओना, डेढ़ डुभा, ओन्दे डुभा ओना लेकन। लेकिन एंगा गे एका बारी कील कूड़ा मान लग्गा लगिया, लेकिन दू रोज एंगा गे बहुत तकलीफ चिच्चा। तो चेरो सवाल नंजकन बा, आयो एंगा गे एन्देर ने लगदी, एंगा लगता दी। बढ़िया से एंगन जब उइयोन बाचकी नीन, जे दिन उपास भी रओ बेटी, तै दिन बढ़िया से उइयोन बाचकी, पूंप लेखा, और एन्देर गे ना, इन्ना, एंगन, एन्देर तकलीफ चालदी, परेशानी चालदी आयो, नीन बढ़िया से उइया बआ की बाचकन चेरो। पूजा नना बरचकी ने, निंग्है सेवा नना बरचकी ने, निंगा गे नौ लोटा अम्मे चिआ बरचकी ने, निंगा अम्मे चिकताय, और ताई सान बआ की, एंगा गे ओन कत्था हूँ, छउवा नू, पुत्ता नू, एड़पा नू, पल्ली नू, जबान कोहा कछनखरआ लगिया, बहुत दुख लग्गा लगिया, ई चाला गही, आयो, 24 घंटा आई है, छप छल लग रहचा, औंगे ना, लेकिन ने हूँ बुझरा पल्ला लगिया, दादा, और एंगा गने कोहा कछनखरआ लगिया, बहुत चिंकन चेरो एन, चाला टोंका हूँ चिंकन, एड़पा नू काला चिंकन, लेकिन आयो साथ चिच्चा, अक्कु गा चेरो अन्ने जवाब, सवाल नंजकन तो एंगा गे, पूरा एंगा गे, एकदम अम्मे ओनका की बई खायना गे, एन्दरा हूँ बलकन, 9 बजे माखा केरकन दरा, अम्मे ओनकन, मखले चेरो होरभरे, एंगा गे एकदम बई खायना तो बीड़ी अगी पुत्ता यार एकदम, खेवन का उज्जोन बअना लेखा लग्गा रहा। एकदम एकासे बीड़ी पुत्तिया अन्ने, रोज दिना, अम्मे तुन्दर की एन, ओन घंटा उक्का लक्कन चूल्हा गुसन पइया लगी बआ की, और अउला छटपटआ लगदन, एका बारी अम्मे ओनोन, ओन डुभा होले एंगा बेस लगो बअना लेखा, और बीड़ी पुतपा की पूजा नना की एन, सवाल हूँ मोक्कन दादा, इन्दा बआ की एन गा, अक्कुन एंगा कत्था मुंजरा जे बाबू, धरम, जे झंडा के तो चढ़ावे। तो निंगा गे कोहा काम लगी चिच्चकी रई से आयो परीक्षा भी होई। अन्ने लग्गी कि मल लग्गी? लग्गी। मतलब कोहा काम नना गे आयो परीक्षा भी होई और परीक्षा भी ननी से ले ई सब घबराना मल्ला, बहुत कोहा कोहा दुख तकलीफ मनी तब ई सब मंजकी रई। जैसे इसिम रास निम्है गुरुस दिम रास रई बरा। इसिम तेंगा जब शुरुआती रहचा तब तकलीफ मंजा, थोड़ा सा दो शब्द बआ। इन्ना दर्जी जड्डी पद्दा नू बरचका एंग्है अयंग बंग होरमारिन एंग्है सांसी जियन्ती जय धरम बअदन। जय धरम। एन भी पहले तो चाला मल काला लक्कन, चाला भी काला लियर तो बआ लक्कन कि काम रई तो एन्देर ना चाला कादर। तेन मल काना गे एंगन चाला आयो एंगा गे सजा चिच्चा। 1 साल उल्ला एन पगलरका रहचकन। अतरा हितरा एन कुद्दा लक्कन, के नेकन मल चिन्हा लक्कन, आने एन एड़ो बेड़ो मंजकन, बहुत तकलीफ से, बहुत दुख से, एन अज्जु हिज्जु उल्ला माख़ा कुद्दकन, तब एंगन चाला आयो बाचा, हे मनवा ख़द्दय, नीन ता अक्कुन कुद्दा लगदय, तकलीफ नू खटा लगदय, निकल ओन उल्ला निंगा गे जलो सुख ख़क्खरो बाचा, और आ सुख दिम, अक्कुन एंगा गे उल्ला माख़ा सुख चिच्चा, शांति चिच्चा, जे सोचालदन आ कामन एंगन आद पूरा नंजा चिच्चा, एन्दरा गही बाद एंगन अक्कुन कमी रआ मल चिआ लगी और इमदम बअर की एन जय धरम बअदन। तो एन्ने लेखा परीक्षा होई आयो, तो घबरारना मल्ला नेका गे हूँ। आलर साथ चिओर से मल चिओ, आयो साथ चिई, अन्ने विश्वास रहना चाहिए, है ना? तो अन्ने विश्वास ननो तो नम्है हुरमी दव मनी। जितना भी नम्है इन्ना समाज तरा अगुवा तो नन्ना हमारी निखान काम रे, मा बरआलर तो नीन बरआ दिम मला, निंगा ख़क्खा ली। निंगा आयो बरआ गे बस की तो निंगा बरना रई। बरना रई, हाँ। नन्ना रई। आले मा बरआ एकले हमारा दिन अम्मी से निकले रहे, हाँ, निकले अन्ने बाय। अन्ने बाय। अन्ने पर अन्ने मा बअना चाहिए कि पोल्ला बरआलदम तो मा बरआलना, तो रूसी मल्ला बन्ना, धर्मेस चाला आयो बई, नेका रूसी रागे मल्ला बन्ना, नेका हूँ मोटा मोटी मल्ला बिन्ना। इसन बरआ गे धरम अड्डा नू, होरमा धर्मेस ती मर्जी नन्ना रई, कि एम्है पद्दा खेप्पा नू, नन्नी बना। लेकिन आयो ने चींखता, चींखता। आयो एन्देर चींखती, आयो ने हमदम बअदन, आयो एन्देर चींखती, चींखता ना मा ची, जब चिचका दी उपास ता दी पूरा कोल्ला, एन्देर चींखता दी, उपास चिचका दी तो, आयो, एन हन्ने बअदन आयो। आयो इसन बरअर की तंग्है कत्थन तिंगिया, तो बढ़िया रई।